कमलाकुचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते सचतुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखाखिलदैवतमौलिमने शरणागतवत्सलसारनिधे परिपालय मां वृषशैलपते अतिवेलतया तव दुर्विषैः रणुवेलकृतैरपराधसतैः भरितं त्वरितं वृषशैलपते परया कृपया परिपाहि हरे अधिवेङ्कटशैलमुदारमते जनताभिमताधिकदानरतात् परदेवतया गदितान्निगैमैः कमलादयितान्न परं कलये कलवेनुरवावसगोपवधू शतकोटिवृतात् स्मरकोटिसमात् प्रतिवल्लविकाभिमतात् सुखदात् वसुदेवसुतान्न परं कलये अभिरामगुणाकरदासरधे जगदेकधनुर्धर धीरमते रघुनायक राम रमेश विभो वरदो भवदेव दयाजलधे अवनीतनया कमनीयकरं रजनीकरचारुमुकाम्बुहरं रजनीचरराजतमोमिहिरं महनीयमहं रघुराममये सुमुखं सुहृदं सुलभं सुखदं स्वनुजं च सुखाय ममोघशरणम् अपहाय रघुद्वहमन्यमहं न कथञ्चन जातु भजे विना वेङ्कटेशं ननोदाननादः सदा वेङ्कटेशं स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रियं वेङ्कटेशं प्रयच्छ अहं दूरतस्ते पदाम्भजोयुग्मा प्रणामेच्छयागत्य सेवां करोमि सकृत्सेवया नित्यसेवाफलं त्वं प्रयच्छ प्रभो वेङ्कटेशम् अज्ञानिनामया दोष अशेषान् विहितान् हरे क्षमस्वत्वं शेषशैलशिखामणे।